ॐ शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्तेः पौत्रमकर्मषं पराशरान्मजं वन्दे शुकतां तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वशिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे शिवशम्पयेन उवाच श्रुत्वा दर्बारशेषेण सर्वश युधिष्ठिरशास्त्रमबुधदेवाप्यभाषत युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वापेकं पराय स्तुवन्तः खं खमृच्छन्तः प्राप्नुर्वानवाशुभं को धर्मः सर्व मौन पर भवतः परमो मतः किं च मन्मुच्यते जन्तुर्जन्म संसार ददात् भीष्म उवाच जगत्